को तू एते बोलो लुकाए मु रखी पारुनी निजको लव टिके आखि बंद करना कहीं बरा पियाजी इटिली टिके किस करिबी बोली बाबुतिली जाऊन तो डालमा को किस करिवो मूड ऑफ करी देला ता गालोटा जेमिति तो रबर भलिया हे गलाडी ताको किस कहले मजा लागिबो कि तो गालोटा देखुन केमिति तोळा भलिया हे किस कहले बारी मजा लागिबो सेगुड़ा कहनी लोक मो ऊपर केते हसुचंती लोक कहउचंती तू 18 वर्ष छोट छुआटे सी गोटे बूढ़ाटे बूढ़ा हेले कौन हेला लंका पाचिले रागो कमी जाए कि तू कौन लंका की तू तू आगे ये को तू से डालमा को छाड़े मते रग तू डालमा को न छाड़ले मु आजीबिनी जा मु पळेबी तो कोइली ताकू छाड़ी देबी तू मते